जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। अउ हमू मन संगवारी हो, सब झन बने बने हन। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे, है ना। त संगवारी हो, आप मन के बहुत डिमांडेड के बाद में आज मैं हा अपन ब्लाउज कलेक्शंस के वीडियो लेके आ हूँ, काबर कि आप मन ला अउ पहले वाली ब्लाउज कलेक्शंस के वीडियो दिखाए रहे हूँ, मतलब कि कस्टमर के, मोर वाले नहीं, कस्टमर वाले ब्लाउज के डिजाइन आप मन ला दिखाए रहे हूँ, जेमा आप मन ला डिजाइन हा बहुत ज्यादा पसंद आए रहिस हवे। तो एकर बाद से आप मन के कमेंट आते रहिस हे कि दीदी तोर ब्लाउज डिजाइन ते मोला दिखा, अपन वाले जो ते खुद पहिनथस ते वाले डिजाइन मोला दिखा, ऐसे करके। तो ओकरे कारण आज आप मन के लिए अपन ब्लाउज कलेक्शंस के वीडियो लेके आ हूँ। अउ मोर ब्लाउज डिजाइन मन ला आप मन जो वीडियो मन में देखे हो, तेमा बहुत पसंद करत हो, मोर चॉइस ला इतना पसंद करत हो आप मन हा, तेकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो। तो चलो फिर देरी नहीं करथन संगवारी हो, देखाथन मोर ब्लाउज कलेक्शंस के वीडियो ला, है ना। तो मैं हा अपन सबो ब्लाउज ला संगवारी हो, ए रे सब ला मैं हा मोर संगवारी मन ला दिखाऊं करके ना एक जगह इकट्ठा करके रख डले हूँ। तो ये सबो ब्लाउज के डिजाइन मन ला हमन ना एक एक करके देखबो, है ना। तो आप मन ह मोर वीडियो ला स्किप बिल्कुल मत करहू, काबर कि स्किप करहू तो डिजाइन निकल जही, है ना। तेकर कारण बारी बारी से डिजाइन ला दिखात हूँ, आप मन ह बारी बारी से डिजाइन ला देखो अउ स्किप बिल्कुल मत करो। तो चलो फिर दिखाथन डिजाइन ला, है ना। काबर कि बात करते रहबो ना तो करते चली जाबो, फिर नहीं देख पाबो। तेकर से अच्छा चलो, तो ये हरे मोर गोल्डन वाले ब्लाउज हरे, जेला आप मन ला दिखात हूँ। तो सबसे पहले एकर आस्तीन ला दिखात हूँ। तो ये देखो, ये एकर आस्तीन हरे, लंबा वाले आस्तीन हरे, मतलब यहाँ तक पहिनथों ना मैं हमेशा मोर ब्लाउज ला, देखे हो आप मन, यहाँ तक पहिनथों, त अतने तक वाला हरे। तो एकर जो डेकोरेशन होए, मतलब कि एकर जो डिजाइनिंग करे हे ना, ओला सिर्फ मैं बनाए हों ये डिजाइन ला। सिंपल रहिस हे, तेला डिजाइन करे हों, यहाँ पे फ्लावर बनाए हों, स्टोन अउ मोती जड़े हों, है ना। अउ सिंपल से रे दोनों आस्तीन में बनाए हों डिजाइन। अउ ये हरे एकर बैक वाले जो डिजाइन हे ना, जे ह मोला बहुत पसंद आथे, काबर कि नया भी चलत हे अउ अच्छा भी लगथे, लुक मस्त देथे वाले डिजाइन ह। काबर कि यहाँ पे ये देखो, है ना, ये पट्टी बने हुए हे अउ पट्टी के बाद में ये बेल्ट जैसे ये दे रिबन लगे हे, त ये ह कपड़ा के ही बनाए हों, है ना, ये कपड़ा के ही रिबन हे, कपड़ा के ही फ्लावर हरे। अउ यहाँ पे मात्र बीच में स्टोन लगाए हों अउ दे हों यहाँ पे गोल्डन के पाइपिंग दे हों, धागा वाला पाइपिंग बनाथों मैं हा, त धागा वाला पाइपिंग अउ ये सिंपल से अपन गोल्डन डोरी अउ एमा लगा दे हों लटकन, जेकर बहुत अच्छा लुक देथे ये हा, अउ नया भी चलत हे ना, इसने वाला लटकन तीन ठन, चार ठन, चाहे तो बहुत सारा गुच्छा करके भी बना सकथे, बहुत अच्छा लगथे। तो ये वाला ब्लाउज ला तो आप मन ला दिखा डले हों गोल्डन के। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मन ला मोर ब्लाउज के कुछ भी कोई भी डिजाइन ह पसंद आही ना, त आप मन ह स्क्रीनशॉट ले लूहू, काबर कि अइसन म बाद म आप मन ला मान लो कि बनवाए के शौक लगही ना, त आप मन ह बनवा सकथो, है ना। तो एक बार इसे दिखा देथों, ये देखो, तो ये डिजाइन ला आप मन ला दिखा डले हों। अब आप मन ला दिखात हों मोर दूसरा डिजाइन। तो ये हरे मोर नेवी ब्लू के डिजाइन हरे, मतलब कि नेवी ब्लू कलर हरे वाले ब्लाउज हा। तो एकर जो हे डिजाइन हा वो डिब्बा आकार में हे। मोर ब्लाउज मन संगवारी हो, आप मन ला एकदम मॉडल डिजाइन नहीं देखे बर मिले ना, कि यहाँ स्लीव से जो हाफ कटिंग रथे या फिर एकदम ज्यादा इसे झालर, ये सब मोला देखे नहीं मिले। अउ खास कर तो स्लीव्स वाले, काबर कि ना हाफ स्लीव्स मैं पहिनों नहीं, मोर घर में एको कन अलाउ नहीं हे, है ना, वो चीज ला पहिनना, तेकर कारण। अउ मोला भी उतना ज्यादा पसंद नहीं हे, काबर कि साड़ी में अतना लंबा पहिनबे ना त जचथे, है ना। अउ एकदम मॉडल वाला भी ब्लाउज नहीं मिले मोर पास। तो ये हरे सिंपल से डिजाइन हे, डब्बा आकार में, ऐसे पूरा डब्बा आकार में हे। अउ ये वाले हे जो आस्तीन हे, एमा भी छोटे छोटे बनाए हों मैं, ये देखो, हल्का हल्का से यहाँ पे कट आही, है ना। अउ ये बस हे, अउ एमा लेस लगा दे हों सिंपल से, अउ ये कपड़ा के जो पाइपिंग आथे ओमा लगा दे हों, तो अच्छा दिखत हे यहू ह। तो एला भी अब करथन साइड। अब ये हरे मोर हैवी साड़ी हे, ये वाले साड़ी हा, तो ओकर कारण थोड़ा हैवी बनाए हों ये वाले ब्लाउज ला। तो ये गोल्डन के हरे, अउ ये देखो, एमा एक ठो फूल दे हों, काबर कि एकर लेस चौड़ा होही ना, ये जो हे चौड़ा हे, ओकर कारण यहाँ पे छोटे से डिब्बा वाले, एला भी मैं लेस असन बनाए हों छोटे से मस्त, अउ यहाँ पे लगा दे हों। अभी बहुत चलत हे, मतलब पाइप वाले जो लेस हे ना, बहुत ज्यादा चलत, चाहे साड़ी हो, ब्लाउज हो, घाघरा हो, चुन्नी हो, या फिर आस्तीन में भी देखे हो, ऐसे करके ना, ऐसे ऐसे करके मस्त ऐसे झालर टाइप में लगाथे, अच्छा लगथे। त मैं ह लगाए हों अपन पीछे में, है ना, ए दे दो ठो लगाए हों चैन जैसे, अउ ये हवे डिब्बा गला, अउ बना दे हों लेस, मतलब कि ये दे, अउ रेड कलर के पाइपिंग दे हूँ, काबर कि मोर साड़ी हवय ना, जो लाल कलर में हवय संगवारी हो, तेकर कारण एला लाल कलर में दे हूँ। सिंपल से मस्त डिजाइन ह। तो ये वाले भी डिजाइन ला आप मन ला दिखा डले हूँ। अब चलथन दूसरे। हाँ संगवारी हो, कोई भी डिजाइन अगर मोर पसंद आही ना, तो आप मन ला कमेंट करके जरूर बताहू कि ये वाला डिजाइन बहुत ज़्यादा अच्छा लगत हे, अइसे करके, ताकि मोर संगवारी मन सब कमेंट करथे ना, तब पढ़ के भी हमन ला अच्छा लगथे। अउ अच्छा अच्छा मस्त कमेंट करथे, बहुत अच्छा लगथे हमन ला पढ़े म। तो यहू हरे मोर नेवी कलर के ब्लाउज हरे। मोर पास ना नेवी कलर, गोल्डन कलर अउ लाल कलर के ब्लाउज ना बहुत सारा हेवे। तो ये देखो, एकर डिजाइन मोर बहुत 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 ज़्यादा पसंद आथे, काबर कि एकदम मस्त सिंपल से हे अउ सुंदर लगथे, ना गड़े के टेंशन ना काहीं। देखो, बहुत हट के भी ये डिजाइन ह, दिखे म सिंपल हे पर हट के हे वाले डिजाइन ह। तो यहाँ पे मैं बनाहूँ, ये ह कोई प्रिंटेड नो हे, ना कोई एहे नो हे, ना स्टिकर नो हे, है ना। ये जो फ्लावर बने हे नीचे म, ते फ्लावर ला ना मैं बनाहूँ, है ना, अपन हाथ से बनाहूँ। अउ एला भी, ये देखो, अउ ए मन में लगाहूँ मोती। पता नहीं कैमरा में दिखी कि नहीं दिखी, काबर कि एकदम छोटे छोटे मोती हरे हा। ये देखो, तो एमन में ना छोटे छोटे पूरा मोती लगाहूँ अउ एमा भी लगाहूँ मोती, है ना, फूल में। तो ये वाले भी डिजाइन आप मन ला कैसे लगिस हे तेला कमेंट करके बताहू। अगर स्क्रीनशॉट मारना है तो स्क्रीनशॉट भी मार लूहू, है ना। तो ये वाले भी डिजाइन आप मन ला दिखा ले हूँ संगवारी हो। अब देखावत हूँ मोर अउ जो हवे ब्लाउज तेला, है ना। तो ये हरे मोर काला कलर के ब्लाउज, मोर फेवरेट ब्लाउज, है ना। तो ये ह वन टैक्स वाला हरे, ये दे सिंपल से वन टैक्स हे अउ एमा आस्तीन में हे, जो अभी चलथे नहीं से बाजू में ऐसे हाफ कट टाइप में रथे, तो इसने वाला हरे ब्लाउज हा। ये दे देखो, छोटे से होल टाइप में दे हूँ, ऐसे थोड़ा से एकदम बड़े भी नहीं है ना, एकदम छोटे भी नहीं है, मीडियम साइज में बना हूँ। अउ ये हरे पूरा मस्त लगथे डिजाइन ह, पूरा डोरी डोरी से हे। अउ ये कोई कोई संगवारी मन पूछथे कि इसने पूरा पैक देखथे ना, कते डहान ले पहिनथे दीदी, कैसे पहिनथे, ऐसे करके पूछथे। तो एकर नीचे में मैं दे हूँ हुक, ये देखो यहाँ से, ये रे, ये हुक हरे। अगर पहिनना होही तो एला पूरा यहाँ से एला सीधा सिर ला इसे बुलका के पहिनहू तब बन जाही, है ना, ये वाले हा। ते देख लो अपन डिजाइन ला मस्त। अउ ऊपर में बंधही डोरी हा, चाहो तो अपन नीचे में भी लगा सकथो, चाहो तो ऊपर में भी लगा सकथो। त मोला ऊपर में जचिस हे त मैं ऊपर में लगाहूँ, है ना, ये दे। तो ये वाले भी डिजाइन ला आप मन ला दिखा ले हूँ। अब दिखात हूँ मोर दूसरा डिजाइन, जे हवय लाल कलर के ब्लाउज हरे मोर। बोले रहे ना मोर पास लाल नीला एक मन बहुत सारा हवय इसे करके। तो ये लाल कलर के ब्लाउज हरे, ये थोड़ा मस्त हे डिजाइन ह। देखो ये हरे ओकर पट्टी, काबर के इसे टांग के देखात हूँ ना तो आप मन अच्छा से नहीं दिख पाए, तो नीचे में इसे करके दिखा देत हूँ। एमा सिंपल से पट्टी हे अउ ओमा लगभग 1 इंच होही एकर पट्टी ह। मोला इसने ब्लाउज बहुत अच्छा लगथे। भले मैं ह ना आस्तीन म एकदम रंग रंग के डिजाइन नहीं बनावंव, पर मोर बैक साइड में ना बहुत सुंदर सुंदर डिजाइन में रथे, है ना। तो ये वाले हे सिंपल से पट्टी जैसे हे अउ मस्त बंधा हे, ये दे मस्त बंधे हुए हे। अउ यहाँ पे घरोंदा देखियो ना, मतलब कि ऐसे टाइप में रथे, ऐसे आकार में, ऐसे टाइप में घरोंदा हा, तो इसने वाला घरोंदा टाइप में आकार में बना हूँ। ये देखो, ये थोड़ा झूल जात हे, आप मन ला दिखत नहीं होही ना। मैं अगर सबो जो ब्लाउज हवय ना, तेकर सब के मैं फोटो ला ना साइड मन में डाल दूँ, जेमा आप मन जाके देख सकत हो, ठीक है। तो यहू स्लीव में हवय, वही वाला डिजाइन हे। मैं पहली वही वाला मोला पसंद आए, तेकर कारण मैं वैसनेच बनाए हूँ अपन आस्तीन मन में। अउ एकर होल हा थोड़ा से बड़े हे, है ना। तो एला भी दिखा देव आप मन ला। अब चलथन हमर अउ ब्लाउज की ओर, है ना। देखो, मोर सब्बो ब्लाउज ह लालेच कलर में हे संगवारी हो। तो यहू हमर लाल कलर के ही डिजाइन, मोर लाल कलर के ही मोर ब्लाउज हरय, मोर चुनरी साड़ी के हरय वाले ये ब्लाउज ह। तो एमा भी वन टैक्स दे हूँ, प्रिंसेस प्रिंसेस नो हरय एहा। अउ ये वाले हे मस्त, ऐसे हे डिजाइन, ऐसे हो का हे, बहुत सुंदर लगथे डिजाइन मोला। एकर साड़ी बहुत सिंपल हे। ये देखो, एकर जो डिजाइन हे हट के भी हे, अउ बहुत सुंदर भी हे, है ना। ना कोई लेस ना कुछ, मस्त हे, डोरी डोरी हे, अउ बहुत अच्छा लगथे पहिने में भी, बहुत ही ज्यादा लुक मारथे सही में, पूरा मॉडल डिजाइन टाइप में हे। अउ एकर जो आकार हे वो ऐसे करके, है ना। तो एकरो में यहाँ डिजाइन ला मैं डाल दूँ, जेमा आप मन देख लू। अउ मस्त यहाँ पे कुछ नहीं हो हे, सिर्फ यहाँ पे डोरी लगे हे। ये दे, अउ इसने तीन तीन ठन लटकन बना बना दे हूँ मस्त। ये दे, सिंपल एंड सोबर, काबर कि अगर लटकन वटकन लगाबे त टूटे के भी डर रथे, गड़थे भी बहुत ज्यादा, तेकर से अच्छा इसने बहुत अच्छा लगथे। अउ ये दे, एकर नीचे में दे हूँ हुक भाई, ये दे, एकर नीचे साइड में हुक दे हूँ, काबर कि यहाँ पे एकदम डोरी डोरी भी रथे, तो यह लगथे ना, कंफर्टेबल अपन लिए होना बहुत ज़्यादा जरूरी है। तेकर कारण यहाँ पे मैं हुक लगा हूँ, ये देखो दो ठो हुक दे हूँ यहाँ पे, और ऊपर से मैं यहाँ डोरी भी, है ना, डोरी और हुक दोनों एक साथ अटैच है मोर। ये देखो बनही ना, त अउ बने के बाद ना अच्छा लगथे। ये देखो, तो संगवारी हो, आज के मोर ब्लाउज कलेक्शंस के वीडियो ला आप मन ला मेहा पूरा दिखा डले हूँ, है ना। तो आप मन ला अतना सारा ब्लाउज में ना आप मन ला कौन सा डिजाइन हा सबसे ज्यादा सुंदर लगिस हे ना, तेला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अगर तो संगवारी हो, मोर पास ना अइसने ब्लाउज डिजाइन ना बहुत सारा हवे, अउ एक साथ भी नहीं दिखा सकों आप मन ला, काबर कि वीडियो हो जही लंबा, है ना, तो फिर देखे में आप मन ला मजा नहीं आही संगवारी हो। तेकर कारण नेक्स्ट वीडियो आप मन के लिए अउ जो मतलब अउ बनाहूँ, अगर आप मन ला कमेंट के हिसाब से बताहूँ, मतलब कि आप मन के कमेंट अगर बहुत सारा आही ना कि दीदी दिखा करके, तब मैं अपन अउ ब्लाउज कलेक्शंस के वीडियो लेके आहूँ। तो मोर वीडियो हा आज के अतने तक रहिस। अगर वीडियो पसंद आ गई तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा जरूर सेट करू, ताकि जब मोर नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन आप मन के पास मा पहुंच सके। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।